शहर मीरपुर साकरो गोठ अमीर बख्श कलमती बलोच खां एजाज़ अली गबोल जी चूंड संदसि ख़ूबसूरत शायरी। असांजी आई ओताक गरीबाणी अचण तो पाण छॾियो। असांजी आई ओताक गरीबाणी अचण तो पाण छॾियो। वाइदो तोखां वफ़ा थी न सघियो। वाइदो तोखां वफ़ा थी न सघियो या छिनी तो पाण छॾियो। असांजी आई ओताक गरीबाणी अचण तो पाण छॾियो। हथन सां पट से बुआरियूं वेठा गिटियूं ऐं ओताकूं गुलनि सां सजायूं वेठा। हथन सां पट से बुआरियूं वेठा गिटियूं ऐं ओताकूं गुलनि सां सजायूं वेठा। उन्ही गसन तां बंदि कंहिं मटण कयो या छिनी तो पाण छॾियो। असांजी आई ओताक गरीबाणी अचण तो पाण छॾियो। अखियुनि खे आ इंतज़ारी कर ख़तम दिल जी बेकरारी। अखियुनि खे आ इंतज़ारी कर ख़तम दिल जी बेकरारी। गुलाबनि में न रही का ख़ुशबू आ ॾुखनि में मुंहिंजो हर सुबुह आ। आहे गुलाबनि में न रही का ख़ुशबू आ ॾुखनि में मुंहिंजो हर सुबुह आ। ईअं न कर दिलि आज़ारी आहे उतर में बंदि तुंहिंजो खिलण थियो या छिनी तो पाण छॾियो। असांजी आई ओताक गरीबाणी अचण तो पाण छॾियो। एजाज़ अली अॼु बि तुंहिंजी आसा मूं मन खे अची ॾिस पसण जी प्यासा हर पन खे। एजाज़ अली अॼु बि तुंहिंजी आसा मूं मन खे अची ॾिस पसण जी प्यासा हर पन खे। गबोल जे गलीअ मां गुज़रण हुई तो पाण छॾियो। निम जे थधी छाउनि में विहण बि तोखां वियो या छिनी तो पाण छॾियो। असांजी आई ओताक गरीबाणी अचण तो पाण छॾियो। वाइदो तोखां वफ़ा थी न सघियो या छिनी तो पाण छॾियो। असांजी आई ओताक गरीबाणी अचण तो पाण छॾियो।